4,50,000 सालकना कलियुग आंदु, 4,50,000 साल। इनके योना कलियुगना काली सियुंगे हजार सालक आता उंडे ते वेल्ले मंता। काबट्टी बोनके कय ताचेर सेले, बोनई कय ताचेर सेले। नन्ना उन्नोनु इंजर कय ताहमटु। खच्चितंगा जाति तगा इद मार्पु वायना इंजर कोरुकुंता अंतोन इंजर कय ताचेर सेले। ईतल मावा नेंड समाज नगा तयार आसी मंता ते बेगटल मार्पु वायना। अदेन लासी ईतु वेदिकतल मीकु विनंती कीसेर मंतोन की रायताड़ जंगुबाईना पवित्र पूस महनातगा मिरट बोरैते भक्ति कींतिटो बदैते रोयो रोनु जंगुबाईना दीवा निर्वंतयो, बदैते रोनु जंगुबाईना आरती ताकंतयो, बदैते रोनु पोट पेसवा मनेके सड़ा वाटसिकुनु पेंदुन हेतु कींतिरो, अद पेंदग मात्रम, इद आध्यात्मिक मार्गमना मात्रम, इद भक्तिता मात्रम, खच्चितंगा शांति मनंता इंजे मात्रम ग्यारंटी वेहपरंतु। बगैते भक्ति मंतयो, बगैते आध्यात्मिकता मंतयो, बगैते पेंदुन हेतु कींतोरो की अद रोन शांति मनंता, अद रोन सुखने मनंता, अद रोन झगड़ांग आयो। इत्तर नमक की समदिर दिसवाला आंदी। बगैते कल उन्नुरो, बगैते पेंदा तरी पीस ताकंतरो, ओना रोन सुखने मनंता, शांतिते मनंतो, दंडा वाला सेलवे की सोनी बती, झगड़ांग सेलवा सोबते मनंतो। इदन गिर माने मासे सेले मावुर सुड़ा। विचार कीकट खच्चितंगा पेंदा सरी पीकट। पेंदा सरी पीतेके माक खच्चितंगा रोतुन रोपो शांति वांता, रोतुन रोपो शांति वांता, सुख शांतिते मनंती, धन दौलत वांता, मीकु विद्या वांता, समदो वांता। काबट्टी मीकु समदीरकुन मल्ली मल्ली विचार कीसी वेहवल बतल इत्ते सूर्यवंशी राजगोंड राजलीर मरटु गलत सरी सोनवटु, गलत सरीने सोनवटु, गलत सरीने सोंजिकुनी तलासे मंता सूर्यवंशी राजगोंडक आंदट मरटु। सूर्यवंशी इत्तेकेनु सूर्युडु इत्ते बतल? सन इंतेर इंग्लिशने, सन इत्ते बतल? सन इत्ते बतल? सूर्युडु। मरटु सूर्युडु पुत्रुलकु। संडे गिर मावा, संडेत नेटी प्रति वरोर सूर्य देवुन पूजा कीकट। संडेत नेटी मरटु आचार विचारतांग गोष्ठी वड़कन लासी उंदी, जागा हिंके नेंड बान मीरे माकट, कान मीरे माकट। ईने मीरे माटी, संडेतुन मरट माने माकट। नेंड दूसरा समाज बतल कीता इतर भक्तिते मंतेर वीरु, वीर कोया राजलीर बसकेन हारे मायुरु, वीर पेंदा शक्ति मंता, काबट्टी वीरकुन हारी कियना इंजर इत्ते वीरकुन कल उहाना, वीरकुन कोयुसना, वीरकुन तिहाना असके हारे मांतेर इंजर माकुनु तीसी करुस्तेर काबट्टी नेंड मावा परिस्थिति इतल मंता। काबट्टी इंगेडाल तेरे मरट खच्चितंगा, इंगेडाल तेरे मरट खच्चितंगा, वरुण गटल वरोर उंदी जो कायवे गी दायर बती नेहर नेहर तेरे बती मरट आध्यात्मिक मार्गमने जंगुबाईना भक्ति ताकगड़ते, वायवली रोजुकना मा कांडीर बांडीर तेरे मा पेकिंग तेरे वायवली दिनाकना उंदी सोबते पिसनु इनवल उंदी आसते ई गोष्ठी वेहचेर मंतोन मीकुन संदेश। बारी इत्तेके बतिनल लड़ाई कीसे मंताड, हाँ? बता बता कीसे मंताड, बगन मार्पु वासे सेले, बत्तर उंदी सर्दुन पियलागर मरट, चोकोटना सर्दुन पियलागर। When own रांगवल, when own पासकवल, वेना ओन अंगिनवल, बतिनल कीकटिंगे।